मैं क्यों किसी और को देखूं? मेरा वाला किसी से कम है क्या? अरे पीछे पहले बाबा देख ले, खुशी के मारे चलो नहीं जाए।